संगवारी हो, ठेठरी हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक पकवान में से एकदम बढ़िया कुरकुरी नमकीन हवे, जेला मुख्य रूप से तीजा त्योहार अउ दिवाली त्योहार में बनाए जाथे। आप मन ठेठरी रेसिपी ला चाय के साथ नाश्ता के रूप में भी खा सकत हव। हमर छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश म ये ठेठरी रेसिपी हर ज्यादा प्रसिद्ध हवे। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। हमर छत्तीसगढ़ी मैया और माता अन्नपूर्णा के कृपा से आज मैं हा हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक रेसिपी ठेठरी रेसिपी ला बनाना शुरू करत हव। त संगवारी हो, आप मन से मैं विनती करत हूँ कि मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ ए वीडियो ला पूरा देखिहा, तब आप मन भी घर म बड़ सुघर ठेठरी रेसिपी ला बना सकत हव। त चला संगवारी हो, ठेठरी रेसिपी ला बनाना शुरू करत हन। त ठेठरी रेसिपी ला बनाए बर संगवारी हो, सबले पहिली मैं हिया बेसन लेहे हव। वजन म देखबो तो 400 ग्राम बेसन हवे, अउ कटोरा म देखबो तो तीन कटोरा बेसन हवे। त अब संगवारी हो, बेसन म डालबो आधा चम्मच जीरा, आधा चम्मच अजवाइन, जेला हमन ला दोनों हाथों ले मसल के डालना है, ताकि हमर अजवाइन कर खुशबू हर ठेठरी रेसिपी में बढ़िया ले समा जाही। संगे डालबो आधा चम्मच हल्दी पाउडर, आधा चम्मच लाल मिर्ची पाउडर अउ अपन स्वाद के अनुसार नमक डालबो। त संगवारी हो, एजा मैं हा आधा चम्मच नमक डाले हव। त अब संगवारी हो, ये सब मन ला बढ़िया ले मिलाए लेबो अउ जब सभा अच्छा से मिल जाही, तब एमा मोइन बर तेल डालबो। त संगवारी हो, मोइन के रूप में तो हमन एमा तेल डालबो या फिर हमन एमा घीव डालबो। त संगवारी हो, जो मोइन बर तेल लेबो, ओला पहिले अच्छा गरम कर लेबो, तब डालबो। अउ आप मन अगर घीव लेहे होइहा, तब भी घीव ला गरम करके डालबो। त एजा हमर मोइन के तेल ह अच्छा गरम हो गे हे संगवारी हो। त अब गरम तेल ला डालबो अउ चम्मच ले बढ़िया ले मिलाए लेबो। त संगवारी हो, तेल ह बहुत ज्यादा गरम हे, हाथ से मत मिलइहा, नहीं तो हाथ ह जल जाही। ठंडा हो जाही, एकर बाद म आप मन हाथ से मिला सकत हव। अउ संगवारी हो, मैं हा एजा मोइन बर आधा कटोरी तेल ले हव। त एजा देखा संगवारी हो, मोइन हा अच्छे से मिल गे हे। ऐसे हाथ से मुट्ठी बांधत हन, त मुट्ठी में बंधाए जात हे, मतलब हमर मोइन हा ठीक से भिन गे हे। एकर ले ज्यादा तेल डाले के जरूरत नइ हे। त अब संगवारी हो, एमा थोड़ा-थोड़ा पानी डालत जाबो, अउ जैसे गेहूं आटा के बेलना रोटी बनाए बर आटा ला सानथे, वैसे ही हमन ला भी एला सान लेना हे। लेकिन संगवारी हो, हमन ला नरम नइ सानना है, हमन ला टाइट आटा सानना है, नहीं त हमर ठेठरी रेसिपी ह बढ़िया नइ बनही, मतलब कि खस्ता कुरकुरी नइ बनही संगवारी हो, तेकर ले हमन ला टाइट सानना है। त एजा देखा संगवारी हो, हमर ठेठरी बर बेसन आटा ह सना गे हे। त अब एमा ऊपर में थोड़कुन तेल लगा देबो, ताकि हमर ठेठरी के आटा ह मत सुखाए। त संगवारी हो, एला ढांक के 10 से 15 मिनट बर छोड़ देबो, ताकि एहर अच्छे से सेट हो जाही। 15 मिनट के बाद में संगवारी हो, एला ठेठरी के आकार देबो। त संगवारी हो, अब एकर ले छोटा लोई लेना है, तेला डोरा कसिन लंबा करना है। आप मन देख सकत हव संगवारी हो, एला लंबा करना कितना आसान है। त ऐसे ही लंबा कर लेना है, अउ जैसे ही लंबा हो जाही, तब ऐसे मोड़ लेना है। फिर ए तरीका ले लान के चिपका देना है, मतलब अच्छा से ठेल देना है, ताकि एहा बढ़िया ले जटक जाही। त संगवारी हो, आप मन देख सकत हव, हमर ठेठरी ह बन गे हवे तलाए बर। एमा बिल्कुल भी दरार नइ आए हवे। अउ अगर ठेठरी म दरार आ जाही संगवारी हो, त थोड़ा सा पानी डाल के बेसन आटा ला थोड़ा नरम बना लेना हे। अइसे में आप मन के ठेठरी ह कभो नइ बिगड़े। त संगवारी हो, अइसने सबो ठेठरी ला बनाए के तैयार कर लेना हे। त ए जग मैं ह बहुत सारा ठेठरी बनाए धारे हों संगवारी हो। तो अब कढ़ाई म तेल गरम करबो अउ अइसने सबो ठेठरी ला बना करके तैयार करबो। तो अब संगवारी हो, कढ़ाई में तेल गरम होए देबो। तेल ला एकदम अच्छा से गरम कर लेबो, तब हमर ठेठरी ला डालबो। त ए जग संगवारी हो, हमर तेल ह गरम हो गे हे, त अब चार से पांच ठेठरी ला तेल में डालबो। मध्यम आंच में ही पकाना हे, तभी ठेठरी ह अंदर तक चुरथे, नहीं त फिर अंदर ले कच्चा रह जाही अउ बाहरी ह जर जाही। त मध्यम आंच में ही पकाना हे संगवारी हो। अउ एक पार ह बढ़िया ले चुर जाही, तब फिर दूसर पार ला पलट के फिर चुराबो। त ए जा देखा संगवारी हो, हमर ठेठरी म बढ़िया रंग चढ़ गे हे अउ अच्छा से चुर भी गे हे। त अब सबो ठेठरी ला निकाल लेबो। त संगवारी हो, आप मन एला निकाल के एक पेपर में रख देइहा, ताकि एमा जेतना भी तेल हे, वो ह कागज म निकल जाही। त एही कस संगवारी हो, सबो ठेठरी ला चुरा लेबो। त संगवारी हो, तैयार हे हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक ठेठरी रेसिपी हा। अउ जब संगवारी हो, हमर ठेठरी हा ठंडा हो जाही, तब कांच के डिब्बा म भर के रख सकत हव, अउ महीना दू महीना भी रख सकत हव। लेकिन गरम गरम में डिब्बा में नइ भरना हे संगवारी हो, नहीं तो ठेठरी हा नरम हो जाही। त संगवारी हो, आप मन ला मैं हा तोड़ के दिखावत हूँ, आप मन देख सकत हव कितना कुरकुरा बने हे हमर ठेठरी हा। ये देखव, कितना कुरकुरा बने हे संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला आज के हमर ठेठरी रेसिपी कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बतइहा। अउ वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर कर देइहा। साथ ही मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल ला सब्सक्राइब कर लेइहा, काबर कि अइसनेच रेसिपी के वीडियो मैं ए चैनल मा लावत रहूँ। त संगवारी हो, अपन मया दुलार ला बनाए रखिहा। त मिलथन नवा वीडियो मा, नवा रेसिपी के साथ मा। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।